اسلام آباد ہائی کورٹ میں لطیف کھوسا اور بشرا بی بی کی آڈیو لیک کیس کی سماعت۔ اسلام آباد ہائی کورٹ نے ایف آئی اے کو آڈیو کے فورنزک کا حکم دے دیا۔ عدالت نے کہا کہ تحقیقات کی جائیں کہ سب سے پہلے آڈیو کہاں سے جاری ہوئی۔ درخواست کی کاپی ڈی جی آئی ایس آئی کو بھی بھیجنے کا حکم۔ ڈی جی آئی ایس آئی رپورٹ دیں کہ آڈیو کس نے ریلیز کی۔ اسلام آباد ہائی کورٹ کی جانب سے یہ استفسار کیا گیا۔ عدالت نے ایف آئی اے اور پی ٹی اے کو نوٹس جاری کر دیے، جواب بھی طلب کر لیا۔ عدالت نے درخواست پر عائد اعتراضات بھی ختم کر دیے۔ سماعت 11 دن ملتوی کر دی گئی۔ اسلام آباد ہائی کورٹ میں لطیف کھوسا اور بشرا بی بی کی آڈیو لیک کیس کی سماعت۔ اسلام آباد ہائی کورٹ نے ایف آئی اے کو آڈیو کے فرانسک کا حکم دے دیا۔ آرمی چیف جنرل عاصم منیر کا دورہ پشاور۔ آئی ایس پی آر کے مطابق غیر قانونی طور پر مقیم افراد کی وطن واپسی اور ضم شدہ اسلامی ترقیاتی اور سماجی اقدامات پر بریفنگ۔ آرمی چیف کی مختلف کارروائیوں میں بہادری کا مظاہرہ کرنے والے افسروں اور جوانوں سے ملاقات۔ آرمی چیف نے کہا قوم کو مسلح افواج کی کارکردگی پر فخر ہے۔ حکومت نے پاکستان کے وسیع تر مفاد میں غیر قانونی مقیم افراد کی وطن واپسی کا فیصلہ کیا۔ کامیابی پاکستان کا مقدر ہے۔ پاک فوج وطن کے ایک ایک انچ کی حفاظت کا فریضہ خون کے آخری قطرے تک ادا کرتی رہے گی۔ آرمی چیف جنرل عاصم منیر کا دورہ پشاور۔ آئی ایس پی آر کے مطابق غیر قانونی طور پر مقیم افراد کی وطن واپسی اور ضم شدہ اسلام میں ترقیاتی اور سماجی اقدامات پر بریفنگ۔ آرمی چیف کی مختلف کارروائیوں میں بہادری کا مظاہرہ کرنے والے افسروں اور جوانوں سے ملاقات۔ اس موقع پر آرمی چیف نے کہا قوم کو مسلح افواج کی کارکردگی پر فخر ہے۔ حکومت نے پاکستان کے وسیع تر مفاد میں غیر قانونی مقیم افراد کی وطن واپسی کا فیصلہ کیا۔ کامیابی پاکستان کا مقدر ہے۔ کراچی میں عائشہ منزل کے قریب شاپنگ مال میں آتے صدقی عمارت سے ایک اور لاش مل گئی۔ ہلاکتوں کی تعداد 5 ہو گئی۔ کروڑوں سامان جل کر خاکستر۔ عمارت میں آگ گراؤنڈ فلور پر لگی اور دیکھتے ہی دیکھتے 5 منزلہ عمارت لپیٹ میں آ گئی۔ فوم کے گدوں کی وجہ سے آگ نے شدت پکڑی۔ کئی گھنٹے کے بعد آگ پر قابو پا لیا گیا۔ کراچی میں عائشہ منزل کے قریب شاپنگ مال میں آتے صدقی کا یہ واقعہ پیش آیا۔ کراچی میں شاپنگ مال میں آتے صدقی کے باعث جاں بحق افراد کی تعداد 5 ہو گئی ہے۔ اسی پر بات کریں گے ساجد رو سے۔ جی ساجد، بتائیے گا ابتدائی تفتیش میں کیا پتہ چل سکا؟ دیکھیں بالکل 18 گھنٹے سے زائد کا وقت گزر چکا ہے، لیکن اب تک یہاں پر تحقیقات کا باقاعدہ آغاز نہیں ہو سکا ہے۔ بنیادی وجہ اس کی یہ بتائی جا رہی ہے کہ ایس بی سی اے کی ٹیم نے جو ہے یہاں کا دورہ کرنا، اس کے بعد اس رہائشی جو عمارت ہے کے حوالے سے جو فیصلہ کیا جائے گا، آیا اس کو ڈیمالش کیا جائے یا پھر اسی کو تزئین و آرائش کے بعد جو دوبارہ کھولنے کی اجازت دی جائے۔ جو مکین ہیں اس عمارت کے وہ انتہائی مشتعل دکھائی دیتے ہیں۔ ان کا کہنا تھا کہ کل سے اب تک وہ کھلے آسمان تلے بیٹھے ہوئے، لیکن اب تک متعلقہ اداروں کی جانب سے نہ تو کوئی تحقیقات کا آغاز کیا گیا ہے، نہ ہی یہی بتایا گیا ہے کہ عمارت کے حوالے سے کیا فیصلہ کیا گیا ہے۔ ان کا یہ کہنا تھا کہ اگر عمارت کو نہیں کرایا جا رہا تو فوری طور پر ان کو جو ہے یہاں کے عمارت میں داخل ہونے کی اجازت دی جائے، تاکہ ان کا جو سامان ہے اور ادویات ہیں وہ یہاں سے نکالی جا سکے۔ دوسری جانب فائر بریگیڈ حکام نے بھی آج دوبارہ یہاں کا دورہ کیا۔ انہوں نے یہی بتایا کہ جس وقت یہ آتش زدگی کا واقعہ پیش آیا تھا، فائر بریگیڈ کا عملہ جب پہنچا تو آگ عمارت کی 4تھی منزل کو جو ہے اس وقت چھو رہی تھی۔ فوری طور پر فائر بریگیڈ کی 2 گاڑیاں موقع پہ پہنچی تھی اور آگ پر قابو پانے کی کوششیں شروع کی گئی، لیکن دوسری جانب جو علاقہ مکین ہے ان کا یہ کہنا ہے کہ فائر بریگیڈ کی ایک گاڑی ابتدائی میں یہاں پر پہنچی تھی، لیکن اس کے پاس پانی ختم ہو گیا تھا، جس کے باعث یہ آگ جو ہے وہ دوبارہ بڑھ گئی۔ سیاسی رہنماؤں کی آمد کا سلسلہ جاری ہے۔ ایم پی پاکستان کے رہنماؤں کی جانب سے بھی یہاں کا دورہ کیا گیا، جبکہ تاجر کمیونٹی سے تعلق رکھنے والے افراد بھی اس وقت دورہ کر رہے ہیں۔ تاہم دورہ اس وقت جاری ہے، لیکن جو متعلقہ اداروں کی آمد متوقع کی جا رہی تھی وہ اب تک یہاں پر ممکن نہیں ہو سکی ہے۔ جی صحیح ساجد، آپ کا بہت شکریہ۔ مال میں آگ لگنے کا حادثہ بہت بڑے سانحے میں تبدیل ہو سکتا ہے۔ ایم کیو ایم رہنما خالد مقبول صدیقی کی میڈیا سے گفتگو۔ کہا میٹروپولیٹن سٹی کو جنگل بنا دیا گیا۔ نگران وزیر اعلیٰ سندھ فوراً یہاں آئیں، بتائیں اور معاوضے کا اعلان کریں۔ 15 سال سے ہمارا وزیر اعلیٰ اور میئر نہیں رہا، یہ شہر 15 سال سے باہر کے لوگ چلا رہے ہیں۔ یہ شہر جو گزشتہ 15 سال سے اس شہر کے باہر
अफसरान से लेकर आम एहलकार तक उनका इस शहर से ताल्लुक नहीं है। अब सिवाय रिश्वत के, रेड के और कोई कानून मौजूद नहीं है। इन बिल्डिंग के कोड्स और कवानीन, दुकानों के कोड्स और कवानीन लिखे हुए हैं। 15 साल से आपने अपने इस वाहिद मेट्रोपॉलिटन सिटी को जंगल बना दिया है, और जंगल के भी कुछ कानून होते हैं, यहाँ पर पैसा सिर्फ कानून बन के रह गया है। काम इंतखाबात का शेड्यूल 15 से 16 दिसंबर तक जारी होने का इम्कान। जराये के मुताबिक इलेक्शन कमीशन ने होमवर्क मुकम्मल कर लिया। कागजात नामजदगी 17 दिसंबर से वसूल किए जाएंगे। शेड्यूल आने पर निगरान हुकूमतें इलेक्शन ड्यूटी के सिवा कोई काम नहीं कर सकेंगी। निगरान हुकूमत ने शेड्यूल जारी होने के बाद सियासी और इंतजामी रुकावट बर्दाश्त न करने का कह दिया है। इंतजामी मुदाखलत पर मुतल्लिका अफसरान को फौरी मुअत्तल करने की तैयारी। कमीशन ने तमाम इदारों से ताउन हासिल करने का फैसला कर लिया। शेड्यूल के बाद लेवल प्लेइंग फील्ड यकीनी बनाई जाएगी। कोई शक में न रहे, आम इंतखाबात 8 फरवरी को होंगे। निगरान वज़ीर इत्तलात मुर्तज़ा सोलंकी ने वाज़ेह कर दिया। कहा, निगरान हुकूमत इलेक्शन कमीशन को मुकम्मल ताउन और मुआवनत फराहम करेगी। किसी को कोई शक और शुबा नहीं होना चाहिए। इलेक्शन कमीशन की तमाम ज़रूरियात जुमेरात 8 फरवरी 2024 को इलेक्शंस होंगे। अब इस सिलसिले में किसी को कोई शक और शुबा नहीं होना चाहिए। इलेक्शन कमीशन की तमाम ज़रूरियात, चाहे वो माली हों, इंतज़ामी हों, सिक्योरिटी की हों, उनको हम पूरा करेंगे। और ये पाकिस्तान के अवाम का हक़ है। पाकिस्तान के आइन के प्रियम्बल में लिखा है कि ये मुल्क उसके मुंतखब नुमाइंदे चलाएँगे। जो बड़े जो बुनियादी जो मामलात हैं, चाहे मईशत के हों, ख़ारजा पॉलिसी के हों, गवर्नेंस के हों, मकामी हुकूमतों के हों, ये फ़ैसला करना मुंतखब पार्लिमान का काम है। गजा में इसराइली वहशियाना कार्रवाइयाँ जारी। बमबारी से शहर में क़यामत सुग़रा के मनाज़िर। यरमोक अल-सहाब, अल-शीबा और अल-गफरी के तरफ घरों पर कई घंटे तक बम। इसराइली टैंकों के एम्बुलेंसेस पर भी हमले। हमास के जवाबी हमले। खान यूनिस में इसराइली फौजियों टैंकों पर रॉकेट फायर किए। 10 इसराइली फौजी हलाक हुए। सदर व्लादिमीर पुतिन सऊदी अरब पहुंचे, जहां उन्होंने वली अहद शहजादा मोहम्मद बिन सलमान से मुलाकात की। सऊदी दारुल हुकूमत रियाद पहुंचने पर रूसी सदर व्लादिमीर पुतिन का सऊदी वली अहद ने इस्तकबाल किया। दोनों रहनुमाओं ने दो तरफा ताल्लुकात, बाहमी अमूर, खित्ते की सूरत हाल और बैन अल-अक़वामी अमूर पर तबादला ख्याल किया। शहजादा मोहम्मद बिन सलमान ने कहा, सऊदी अरब और रूस खित्ते की तरक्की और खुशहाली के लिए मिलकर काम कर रहे हैं। रूसी सदर व्लादिमीर पुतिन का कहना था, सऊदी अरब से मिसाली ताल्लुकात हैं जो मुस्तकबिल में मज़ीद मुस्तहकम होंगे। रूसी सदर ने सऊदी वली अहद को मास्को दौरे की दावत दी, जो उन्होंने कबूल कर ली। उधर पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में तेजी का रुझान। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में 973 पॉइंट्स की तेजी आज भी रिकॉर्ड की गई। 100 इंडेक्स बढ़कर 64,890 पॉइंट्स की बुलंद तरीन सतह पर आ गया है। दूसरी जानिब डॉलर की कदर में भी कमी रिकॉर्ड की गई है। इंटरबैंक मार्केट में डॉलर 44 पैसे सस्ता 283 रुपए 70 पैसे का हो गया। चीफ सिलेक्टर वहाब रियाज कहते हैं, दौरा न्यूजीलैंड के लिए T20 टीम का ऐलान 25 दिसंबर तक किया जाएगा। नसीम शाह टीम के लिए दस्तयाब नहीं होंगे, PSL तक फिट हो जाएंगे। वो लाहौर के एक स्कूल में स्पोर्ट्स डे के मौके पर गुफ्तगू कर रहे थे। ये टूर्नामेंट जो हो रहा है डोमेस्टिक का, इसको हम लोगों ने मद्देनज़र रखा हुआ है और ऑब्वियसली हम चाहते हैं कि यहाँ इसके टॉप परफॉर्मर्स भी जो हैं वो उनको हम देखें और फिर उसके बाद जो है हम एक कैंप लगाएं जिसमें हम कुछ टॉप परफॉर्मर्स को बुलाएं और उसके साथ ही जो न्यूजीलैंड के कंटेंडर्स हैं उनको भी बुलाएं, ताकि एक जो आगे जाते हुए हम लोगों को हर एक पे नज़र हो और होपफुली 25 तारीख तक जो है हम वो टीम का अनाउंस कर दें। पाकिस्तान सुपर लीग सीजन 9 की ड्राफ्टिंग के लिए 485 इंटरनेशनल खिलाड़ियों ने रजिस्ट्रेशन करवाई है। PCB की जारी करदा फहरिस्त के मुताबिक प्लैटिनियम कैटेगरी में 46 गैर मुल्की खिलाड़ियों ने इंदराज कराया। 76 प्लेयर्स ने डायमंड कैटेगरी में रजिस्ट्रेशन करवाई। नुमाया नामों में इंग्लैंड के डेविड मिलान और जनूबी अफ्रीका के रिजार हेंड्रिक्स शामिल हैं। फहरिस्त में सबसे ज़्यादा इंग्लैंड के 158 क्रिकेटर्स हैं, वेस्ट इंडीज़ के 58, श्रीलंका के 40, अफगानिस्तान के 36, जनूबी अफ्रीका के 30 प्लेयर्स ड्राफ्टिंग का हिस्सा बन गए। बांग्लादेश के 21, न्यूजीलैंड के 18, ऑस्ट्रेलिया के 16, जिम्बाब्वे के 11 खिलाड़ी रजिस्टर हुए।
मशीन रीडेबल पासपोर्ट का बहरान फिर से संगीन हो गया। महकमा पासपोर्ट एंड इमिग्रेशन के पास लेमिनेशन पेपर का स्टॉक इंतहाई कम रह गया। ज़राए के मुताबिक डॉलर की कमी की वजह से फ्रांस से लेमिनेशन पेपर इंपोर्ट करने में ताखीर हुई। बहरान के बायस नॉर्मल फीस वाले पासपोर्ट 15 से 20 रोज में मिलने के बजाय 2 माह बाद मिल रहे हैं, जबकि 1.5 लाख से ज्यादा पासपोर्ट इल्तवा का शिकार हैं। महकमा पासपोर्ट सिर्फ अर्जेंट और फास्ट ट्रैक फीस वालों को पासपोर्ट बर वक्त दे रहा है। रोजाना 25,000 पासपोर्ट के बजाय सिर्फ 5 से 7,000 पासपोर्ट बनाए जा रहे हैं। सरकारी महकमों के लिए फ्लोर मिल्स नो गो एरिया बन गया। पंजाब के अवाम मिलावटशुदा सरकारी और निजी आटा खाने पर मजबूर। पंजाब की 600 से ज्यादा फ्लोर मिल्स गंदम के साथ सफेद मकई और टूटे हुए चावल की मिलावट कर रही है। रिजवान आसिफ से मजीद तफसीलात जान लेते हैं। जी रिजवान, अपडेट कीजिएगा। जी जुनैद, 1.5 माह कबल जब हुकूमत पंजाब ने सरकारी गंदम की कीमत जो है 4,700 रुपये मुकर्रर की, तो उसके बाद पंजाब से आटे और गंदम की स्मगलिंग और कम पसाई जो है वो खत्म हो गई थी, जिसके बाद फ्लोर मिल्स ने नाजायज कमाई का नया रास्ता तलाश किया है। और इस वक्त पंजाब की 600 ज्यादा फ्लोर मिल्स जो है वो सरकारी और निजी जो गंदम है उसके साथ मकई और टूटे हुआ चावल से नकू कहा जाता है उसकी मिलावट करके आटा तैयार करके अवाम को फराहम। आटे के मेयार के हवाले से शिकायत में इजाफा हो रहा है। घरेलू खवातीन का कहना है कि आटा जल्दी खराब हो जाता है, इससे रोटी का जायका मुतासर हो रहा है। इस हवाले से हमारे ज़राए का कहना है कि इस मिलावट की जो बेसिक वजह वो ये है कि इससे जो 20 किलो आटा थैला है या 10 किलो आटा थैला की कीमत जो है वो 200 से लेकर 250 रुपये तक कम होती है, जिसकी वजह से लागत कम करने के लिए और बाकी मार्केट को सबूताज करने के लिए आटा जो तैयार किया जा रहा है। इस हवाले से पंजाब फूड अथॉरिटी जो है उसको उसकी बेसिक जिम्मेदारी है कि आटे का मेयार को चेक करे, लेकिन 4 साल कबल फ्लोर मिल एसोसिएशन ने एक दबाव डालकर ये मंजूर करवाया था कि फूड अथॉरिटी जो है फ्लोर मिल चेकिंग नहीं कर सकती और सिर्फ महकमा खुराक चेकिंग करेगा। इस सबब से इस वक्त पंजाब फूड अथॉरिटी जो है उसके हाथ बंधे हुए हैं और वो कार्रवाई नहीं कर पा रही, जिस पर अवामी हल्कों ने मुतालबा किया है कि पंजाब फूड अथॉरिटी को दोबारा से आटे का मेयार चेक करने की इजाजत दी जाए। जी बहुत शुक्रिया आपका रिजवाना से। इस न्यूज़ बुलेटिन से अब तक के लिए इतना ही। ताज़ा तरीन खबरों से बाखबर रहने के लिए विजिट कीजिए हमारी वेबसाइट express.pk। आप हमें ट्विटर और फेसबुक पर फॉलो भी कर सकते हैं।